वाइड एंगल नहीं, बाद में करबे ओला। फोटो दिखना चाहिए यार। फोटो दिखना चाहिए, नहीं तो तोला गाड़ी वैन में भेज दी। वैन लाए सर? वैन लाया हूँ मैं, और वैन के संग दू ठन अउ वैन लाया हूँ, और वैन के साथ फैन भी लाया हूँ। फैन भी लाए? ठीक है। हाँ। जब जहाँ जहाँ मोर वैन चलथे, वहाँ मोर फैन चलथे। हाँ। तो मैं हवा नहीं आवत सर, लेकिन। हैं? धूप दिखत, हवा नहीं आवत। ये फैन मन हवा नहीं दे, हाँ। मया देथे। अच्छा, मया ठीक है। तो अपन पता नहीं चले, महसूस कराथे। महसूस कराथे आप ला अंदर से। पता नहीं चला, ओती बार ही कोती पता चला। अंदर से ठंडक ठंडक हवा मिलही। अउ का का पता चलथे सर? पता ये चलथे कि जब छत्तीसगढ़ के हमर फिल्म देखइया मन आके अपन मया बगराथे, अपन प्रेम प्रस्तुत करथे, तब लगथे कि हाँ, हमर असली फैन, असली संपत्ति तो ये हरे। यही बात में सर एक ठो गाना सुनबो हम। गाना बड़ा जोरदार आप गाते हो। गाना। अरे का तैं मोला मोहनी डार दिए गोंदा फूल, का तैं मोला मोहनी डार दिए ना, मोर मन के मंदरस ला झार दिए ना, मोर मन के मंदरस ला झार दिए ना, मोर मन के मंदरस ला झार दिए गोंदा फूल, का तैं मोला मोहनी डार दिए गोंदा फूल, का तैं मोला मोहनी डार दिए ना। क्या बात, क्या बात। एला थोड़ा बाद में सुनबो। संगवारी हो, नमस्कार, मोर नाम है नरेश, आप मन देखत हो सीजी नरेश, और हमर साथ में है संजय महानंद सर, जेन हा छत्तीसगढ़ के बहुत जाने माने चर्चित चेहरा है, कॉमेडी किंग के नाम से जाने जाथे। ओकर अलावा भोजपुरी सिनेमा में घलो बहुत बड़का नाम है। तो सर, ये फिल्म आपके लग गे आज, का कहिहू, ये फिल्म से कैसे जुड़े रहो, और फिल्म में जब करते करते सीन कोई ऐसे मोमेंट बढ़िया बढ़िया सुघर सुघर याद होही, तो थोड़ा जर्नी हमला बताते हो। मैं हमेशा कोशिश करता हूँ कि मैं अपन बेस्ट दूँ जी। और ताकि दर्शक मन ला बहुत मनोरंजन मिले जी। और ओमन खुश रहे और अपन दिल से आशीर्वाद दे। जी। You picture में हम मेहनत करे हन, जी। जैसे कि आप मन देखो कि आप खुद पिक्चर देखे हो, आप ला कैसे लगिस हे बताओ, मोर काम ह। पिक्चर तो बहुत अच्छा लगिस हे, जो कॉमेडी होना चाहिए, एक दर्शक मन डिमांड करथे कि कॉमेडी जॉनर होना चाहिए, गीत संगीत भी ठीक ठाक होना चाहिए, तो है। हाँ, तो गीत संगीत भी बहुत अच्छा लगत हे, लोग बाग पसंद करत हे, और मोर कॉमेडी ला भी लोग बाग पसंद करत हे। जी। तो उम्मीद है कि हमर जोन दर्शक मन हमेशा शिकायत करथे कि भाई कुछ अलग तरह के कंटेंट लाना चाहिए आप ला, तो एक अलग तरह के कंटेंट लेके आए हैं हमर राइटर और डायरेक्टर मन। तो आप मन आओ और छत्तीसगढ़ी फिल्म ला देखो और सपोर्ट करो, ताकि ऐसन ऐसन हम नवा नवा स्टाइल के फिल्म, हंसी मजाक और मनोरंजन के साथ आपके आगू में प्रस्तुत करत रहन। क्या बात, क्या बात। सर, ये फिल्म में एक ठो गाना की बात कर रही थी, पान खवा दे वाला, तो ये चलत रहिस ना, पान खवा दे वाला? हाँ, हाँ। तो कौन से वाले? पान। पान खवा दे भाटो मोला, पान खवा दे ना। ये गाना हो गया। एक जो एकर पहली ना, निशांत दादा के साथ में जो एक आपके कॉमेडी सीन रहिस हे, हाँ। दूध पियो तो गरम, यानी ठंडा पियो। नहीं, वैसा कि कैसे डालो? पेप्सी पियो तो ठंडा, दूध पियो तो गरम, गला नरम। क्या बात, क्या बात। ऐसे बहुत सारा मजेदार हवय और ये फिल्म में भी बहुत ज्यादा कॉमेडी हवय, तो आप मन जरूर देखियो अपन नजदीकी सिनेमा घर में नोनी के अनहोनी। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। और हमर भाई ला बिल्कुल देखत रहो, सीजी नरेश, छत्तीसगढ़ नरेश, हमर भाई। जी, बहुत बहुत धन्यवाद sir. Love you, love you. तो संगवारी, चलो, अउ एक आध कलाकार मन से गोठ बात करथन और जानथन ये फिल्म के बारे में का कहना है, और दर्शक मन के तो रिव्यू आप मन देखते हो। धन्यवाद।